ओ भी तो ले अइलो ना, इतना घाम लागता ना, कबे से कहतन जा रानी आइम, जा रानी आइम, आ रानी आ गोली राजा गायब बड़न। इतना जीव एथी करलन ना, बताओ। हम सोचनी कि खेता में धान काटब, भूख लागी त खाएब, अभी हमरा वही में भूख लागल, मुझे तक खा ली कुली। का घुस गइल हो, बाप रे बाप, कतना बीख लेखा घाम उगल बा ये दादा। तरा में तो हम करिए हो जाइम। एगो त क्रीम कुछ लिया के देवे का नहीं खे, भर भर एथी अघन का कटवाव तमन धान, जीवे हमर खीस खा ली का दूगो रोटिया खा के अपन यहाँ बोतलावा तो उनके के दे देले बानी कि पानी ले ले। हम कम बानी का लेके आई आए, बाप रे बाप कितना गर्मी लगता। ओए मैया, ए जी हमें का पनिया का हो गइल हे ने से आवतनी, हम ओने ताकतानी। रोरे के बोतल देनिया के पानी लेके आई त पनिया। हम तो पानी लेके आइल तू जीन्स पहन के और आवेला नायका जौन धइले बानी ब्लैक बेरिया वाला ना, तो गंदा न हो जाई, गंदा हो जाई है। जीन्स पहन के कहला आवे के धइले ना हाफ पैंट है, हम आइल बनी कटवाही नु त हाफ पैंट लेके बोझा बने के बाद बटोर हम देखतनी। हम बटोरी तो के करी, माने हम बटोरे लायक बनी, माने हमरे देहिया ढेर भाखल बा तो हम बटोरे लायक बनी। छोदा ना कटाई, बनिहार लगावे के तारा आगिए लाग जाता रुपया में, हमारा से ना कटाई। मत देह मोय कवाई बुझता के जर जाई घामा में। देखो बनिहार लायक कटवा देहनी, अब तू बटोरे के बाद तो तू बटोर, हमरा बटोरब तो के बटोरी। हम नहीं की जानत। रानी हाय कदा, रानी हाउ कदा, करेज कदा इन कर खराब। अरे अभी भइल का आके बैठे सब हो गेल नु खेत में के, सबके बटोरा गेल, सबके बोझा बना के चाहे एक दू गो बचल बा। छोदा सर जावे, हमरे रह के खाए के बैठवा जइया बोरा से जाओ बुनी, बस वही दिन काम तमाम हो जाई। आ तो खई हो घर में माटी कोड़ कोड़, तो हम जतनी बैठ के खाए जे बोरी नी प बोतल में पानी लेके काटिए बांधिए चाहे कुछ करे, हमरा भूख उतना दूर से आवत बटोरे के बा ओकरा बादे खाए के बा। हम खीस भरत अब हमरा बड़ा त खीस तो राती के एक तक नीमन से खइले नहीं की हम निमन से खले नहीं, हम माना कहले हनी के निमन से नहीं खा के। हम ना खाई नानु भिंडी के सब्जी, तो भिंडी ना खानी तो कहे चलो करी ले आई, करैलियो ना खाई ना। हम कहनी कि तो मछली ले आई त सुनाते ना रहे रोज रोज मछली ना बनी, हफ्ता में 2 दिन बहुत बावे। पाए भर ले आईती 2 पीस। अच्छा कल तू खाई हम देखो, रौरा ना का खाई ना, रोज रोज ना खाली हम। यही शर्त पर धान बटोरो आइम, सांझी के मुर्गा करेजी पथरी ले आइम ना। तो यही शर्त पर मुर्गा ले आई जब मैं बटोरा जी तब बोलो। तो रौरो बटोरवाई तले खा के आवत तनी ना, पहले बटोर खा लेबे तो नींद आवे लगी। नींद तो हमरा अभियो आवता। तेज कतन बटोर तो नींद उड़ जाई, काहे नहीं बतिया समझत, बड़ी आलसी है लेकिन का। अबे खाली खाए कहे कि चल मार्केट चल जा खाए खातिर, तो तुरंत तैयार। आ काम करे कहा था तो हम खइले खातिर जी ना जी, हमरा के झबिया रौरा नहीं की देत। तो है खइले खातिर हो व्यवस्था कइल जाता। देखिए हम सूत जे में जे सूत जाई, दी बोतल तो पानी भर के ले पहले पीही आ तब बटोरी। ना पानी पी ई ना बुझेला बोरिंगवा चलत त ले ले आइम को। हां बोरिंगवा चलत रहा, बंद हो गई रहा नहीं हता खड़ा को तो कनी घरे से ले ले तो कहते ना ओने ले ले ना। एगो भारी लेके चली ना, टोपरी टोपरी बोरिंग चलता, एगो भारी है त लेके आई। अरे फूल मती भइल बड़ू जान तू काढ़ी काढ़ी आवत तनी, ओमे 2 गो पतल डाल ले बनी। पतल बा आ हमहु काम थोड़ी करब, बैठब हम हूं। चली बाबूजी, खाली चालू चालू का था। अरे रौरो सुबह एकदम तबाह कर देवे नी कि चला चला खाए बनावे में आदमी लेट ना हो जाला बाबूजी। एगो तू ही आइल बालू खाना दाना बनावे वाली, आएगो हमार बुढ़िया केन फोन करे लागो। के फोन करत है, तोर मर्दे ना करत होई का हाजी, हेलो खेत पे आइल बानी, बाद में फोन करो, धान काटे के बा। रखा तनी दिन भर पेट ना भरेला भैया, बतियावला ले। अजी तेरा और लइकवा से ना बतियावत थी कि दूसरा कैसे बतियावत थी? दिन भर फोन से बात कर जाला रे, दिन भर फोन से बात करल जाला रे। काम धाम ना करी। चली खेतवा किधर बा? हैं चल देखाओ। भुलाइयो जानी हम आवे रोज, और अपन आई रही रोप के गनी तो भुला गिनी। अजी बाबूजी खाना भुला गिनी जले के, फिर भूख लगता खाई जी कैसे? अरे हां, अरे तोके कोनी बल नहीं ना बांध के रखले रहनी चौकी पे, हम कोनी के ले ले तोरो भुला जानी, लगे नी रास्ता में पकड़ पकड़ करत आवत। ऐसा बात है,
एजा से जाइया हो जा ना हाँ। ओजा से हर रोड पर मत जाइए अरे बैठा रही हमारा सब पुल मुल डकाई ना देखो तनी ऐसी पुल वाला होता टूटल बा। आ ठीक बाटे घूंघट नीचे कर लिया घूंघट ऊपर मत टनिया कोई भी बोली तो मत बोलिया ठीक है आ तू ये जाके बैठती ले हम झटका से लेके आवत है तले गिर जाई घूंघटे कार में तो का करबो मार घूंघट उठा देखाइबो कि देखला हो हमार चेहरा इतना खूबसूरत बा देखावा मैं गांव के अजुए देखावा खूबसूरत अजी पानिया ले ले आई जाती तो अरे ठीक अरे लेके आवत है ई ओए बुढ़ाऊ से एकदम हम परेशान हो गल बानी कहनी के खाना लेके आइब जी आ खाना का बोझा बांधब जी त जाई जी खाए बुझाला जनाला ना अपना से इनका रखे चली हम जल्दी कहाँ पानी ले आओ चल गेले इतना देरी भइले भइले पहुँचल ना लागत खाली मजाक कइले भी आई भाग नान गेल घरे सही बात बा ऐसन कुल में हरारुन के रखला कोनो फायदा नहीं थे ना काम के ना काज के बड़ी से खाली दुश्मन अनाज के कहला उहे हाल बहनी के खाए के भर पेट चाहिए ये चाहिए होए चाहिए काम धाम ना करिए सर यही सब दिमाग जर जला सारा बाप रे बाप बुढ़ा हाँ। अब बैठो कहाँ जाते रहो बचवा खेतिए बाड़ी न होता जात है धान साल कुल कटा थलाल हाँ धान साल काटे जात है चार तो पहिया होने जात रहे हो हाँ हाँ वो जिंगे बैठौले न बनी और कुल ठीक ठाक है हाँ हाँ ठीक ठाक का बात देखत त बाड़ा है बटोरे के बाद धान अरे बचवा जल्दी जल्दी बोटो सब कौन मौसम के ठीक ना कब बारिश दिया देखला से 3-4 दिन लगता रे बारिश में कि मैं धान सुखा गिना से बहुत पर थक गई हो देखो भागल भी अब बहाना से भागल है कि पानी ले आ जाता नहीं गायब हो गई के गायब हो गए मेहरारू है मेहरारू के ते सही हमारे एगो पतो बिया कहा कि ऐसे करे के बा त कह कि ना ऐसे करे के बा तू इतना सुगराई अपन अब तू का कहत नहीं करो बात ना बचाओ कहाँ जाला मुँह है निकल जरा अरे का कर बबुआ दम तबाह रहते समझला ना हां को ट्रैक्टर वाला है तो घुमाओ गाड़ी घुमावे जा अच्छा हमरा के ले आओ खाइए ना सारा बाबू हमने के हम आओ तनी है ना है बनाओ के ले आओ तनी कहाँ जाता हुआ कहाँ जाएंगे कहाँ जाएंगे अरे धान बटोरे के है अब हम अकेले ना नु कर पाए देखते बड़ो हम को कोइले बनी कु ना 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 अब बाहर करी घर में कोई तो होई हमनी से जा कहाँ जाता बाबा जात नहीं तनी घर अरे कुछ धान सन बटोरे के बटोरा सा ना तो मैं नुकसान ना हो जाए रे इच्छा नहीं खो तो बटोरे के आए ओए भैया ओ देखो अरे रे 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 अरे रे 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 भैया रे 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 आई रे बाप रे भाई देखो ओए दादा ये रात ये नहीं खा सही भैया कैमरा चलता हाँ लाठी दिखा था गाड़िया खड़ा करो 1 मिनट जल्दी जाए दो बाप रे बाप खेता में बुझाए के आँखी में लूती फेंकता हो यही से तब बहाना मार कोई नहीं है पानी पी के पानियो पी लेनी आ तनी मनी आराम करतनी करत रह अकेले ना मुर्गा बने है नहीं कौन मतलब है रुपया का मांगत नहीं जा बनिहारवा के दे में निमन लगता है कहनी है कि भर टोपरी के बनवा दे तनी जी बर्तन के मुर्गा ले त ना ले खैले पी लगा दहिया में जोर रही खैले पीला से ना हो सुता आराम से घामा में अकेले मरत रह काम करत रह तब बुझाई दरवाजा बंद नहीं कैले का छोटा लड़का पढ़ के हसन हमर तले आजकल का ना नींद आवेला उसकत भई रहता देही में रिचार्ज रहित फोन तो बतेबो करती माइक यहाँ के कटनिया पिटनिया सब भइल की का जाने कहिया रिचार्ज करे हम बाप रे बाप सुत मुँह तोप के ऐसे का करते रे हाँ गुलन कह दो गाड़ी दे देव यही पर तो कैसा लग जाई आए सुतला नींद में ये कैसे करता नहीं हमरा के डरा जे कि ना हम तो डरा जे तो बढ़िया रही पगला जी तो डरा के त चाहत त बाड़ा हम पागल हो जाए के दोसर रख ल लिया वही लग बाड़े निमन बानी त ना लिया के रख सकेला करे जो चढ़ के मुंह में दर देबे तो कोनो लायक नहीं है ना घर के बाड़े ना घाट के हां तू निमन बाड़ा तब का हां का निमन बाड़ा आज तक एगो छुछुनर ना पटल सन तन बात छुछुनर
छुट हम तो छुलर उसन ना बानी की पटानी। रहतानी ठीक नु मोबाइल ले देखा दी कगो पटा के धइले बानी बात बतिया होता ये तो हम जानल चाहत रही कि कगो कांड कइले बड़ा घुआ कहीं के हुआ तते बड़े देख ला हमरा के देख ले देख ला कौन हमरा के भौजी कहेला टोला में के देख कौन ला कहला हवा कहला भी लफुआ जाइए जगह से तो धान बांध दही हमर गोड़ कटा गुलावत रही तो हना से कटाई बा भइल बड़े फूल मती ते हां एने ने कटा गुल बा पहले हमरा कुछ नहीं के लेते कुल पैसे पे होई तरौरा के एगो बात बता दे तनी ठीक नु अपना नैयर में हमना कटनी पिटनी ने की कइले नु के जा हमरा से ना क्या हुआ ये कहो कि केरा पे को मेहरारू खरीद ले बोल कि उहे रही काहे ललाई बड़ा मेहरारू सूत के मेहरारू रही है। ढेर मन करता रखे के दुगो एगो के नहीं ना बोझ समराते देखा समराज आए तो कहो तो हम ही तेरा करा तो दी नहीं हमरो सकता। दिक्कत नहीं के करा दे ठीक नु जौन आई नु त लात मार के भाग जाई ऐसा लूरे रहन बा तो है कुल तोरे लेखा बड़ी सो हमारे सन बाकी तो टिकल हिया टिकल हिया कोनो काम करे को तो हमार लेखा तोरा के रख लेलस ए हाला मत करी जी मन मेहरारू के बरोबरी करतनी आए रोरो ना उयर हला आवत त पीछे पीछे आवत नी मेहरारू के ना तोरा कमा के देबो करी सूद के तो खोइबे ना खेती में ना करे अच्छा त काहे खातिर बियाह कइले बा ना करेला तो बियाह का तोर बाबू काहे कुछ रहल हम ना खेत में जाई हम ना खेत में जाई खेतिया के करी खेता ना आवाज तो तो हम बाबू नहीं को बोल दे अपना हां आगे काटस हम ना जी मजा है जस बका बका ना जीवो हमारा उससे भी हमारा जीव निक नहीं रहत बुझाता हां तो बस मत काट हमहू जाता नहीं बाहर ठीक नु कि त जा उ फिर बर होई ठीक तेरे हो भूखे मरबे तब फोन करबे तब तोरा बताई नंबर बदल देबो जाई राख लियो ओई जे रख ले रे हां तीर फिरा दियन सा खिया के चित बदल लिया तो बात बतियावे बाहरवा जइता तो 2 रुपया भेजा तो चैन से सुख से रहती कोनो के बबुआ बचवा कह देम तो सिलेंडर भरवा दियसन हमार आ गहू पिसवा दियसन एही फेर में का बाड़ो तन बात बतियावे कुछो हो जाए खेत में अब त नहीं जाई मन कर बुझाता कि कमजोरी धैले बनती दुगो विटामिन के बोतल चढ़ावे के पड़ी हमरा के वो एकदम अथी भइल बच्चा चिल्लात रह कब से नहीं खोजा सर ना जा वही में बाकी उठ के ना जाइम त ना जाइम